ओ लग्गी एन्ने मा चक्का कुँड़ुख़ वर्ल्ड ती इन्ना ख़द्दी परब हिके और ई ख़द्दी परब उल्ला नू कुँड़ुख़ वर्ल्ड तरती के और एंग्है तरती के जमे कुँड़ुख़ारिन ओ लगदन और बधाई बअदन। तो इन्ना ख़द्दी परब गही विशेष प्रोग्राम ओन्दरकन की बरचकन बेद्दन। और ई प्रोग्राम नू नन्ना नन्ना अड्डा ती जे वीडियो गुट्ठी एंग्है गुसन आलर तइकनर, एकासे एकासे ख़द्दी गुट्ठी मनाबाचर, अदिन निमन ई वीडियो के माध्यम ती एदआ बेद्दन। ख़द्दी परब। तो ख़द्दी परब गही उपलक्ष्य नू ओन्दा विशेष कार्यक्रम। कुँड़ुख़र गही हुरमी ती कोहा परब ख़द्दी परब हिके। ई परबन ख़ेख़ेल बेंजा हूँ बअनर। कुँड़ुख़र ई घोखनर का ख़ेख़ेल गही बेंजा बीड़ी बेलस गने मंजा। अन्ने गा ई परबन कुँड़ुख़र ती अदका मुंडा, हो, खड़िया अरा संथाली आदिवासी गुट्ठी हूँ मनाबअनर। तो ओन्दा सबसे पहले ई वीडियोन एरा, इदिन तइकर रअदस सुखराम भगतस राँची ती। रंगारंग ख़द्दी परब गही वीडियो आस तइकस रअदस और इदिन एरा ख़ने एन्ने लग्गी का ई वीडियो सरहुल पूर्व संध्या गही हिके। तो ओन्दा एरा सुखराम उराँवस गही ई वीडियोन। छत्तीसगढ़, उत्तरी बंगाल, असम, त्रिपुरा, बिहार, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, अंडमान अरा निकोबार आइलैंड अरा दिल्ली नू हूँ कुँड़ुख़र रअनर और ख़त्ती परब मनाबअनर। नेपाल, भूटान अरा बांग्लादेश नू हूँ ख़त्ती मनाबअना गही खबर बरआ लगी। ख़त्ती परब गही पत्त नू हाड़ी मेन्ना ती मुन्दे दगे ओन्टा ख़त्ती डंडी गही वीडियो मेनोत एरो। इदिन तइकर रअदस साय मणिचर भगतस गुमला झारखंड ती, ओन्दा एरा। राँची नू गा इन्ना ता उल्ला नू अजम रिझ रंग अरा घजम ढोल संगे जुलूस शहर नू कानर। गोट्टे मेन रोड राँची जुलूस ती छाई काली। और ई बेड़ा नू उर्मी किसिम गही दुकान दौरी गुट्ठी बंद मनी काली और ओर्मर जुलूसन एरा गे तुंदरा मनर कानर। गोट्टा शहरे जुलूस आलर ती नीदी काली। आदिवासीर असनुम, पाड़नुम, बेचनुम, तोकनुम, डेगनुम डहरे नू एकनर। और आर गही ख़ेक्खा नू बैनर रई, झंडा रई, और रंग बिरंग गही आर गही किचरी अत्तका पुंदरुकन एरा की आलर नन्ना जैतर हायकट मनर कानर। ओन्दा एरा राँची नू जुलूस मनाबअना गही झलक। ई ख़द्दी गही बेड़ा नू ख़ेख़ेल ता मन्न मास गुट्ठी हरियर मनी काली, अरा पूँप गुट्ठी रगा बगा रंग बिरंग ती बाँचरी काली। ख़द्दी परब नू मक्का मन्न अरा नौर पूँप अजम महबा उइय्यी। नैगस तूसा अम्म, नौर पूँप, आबदा तीखिल, आबदा मेर अरा सिंदरी ती सरना टोंका ता मक्का मन्न अरा चाला अयंग गही पूजा नन्दस। तले ओन्टा चियमन चरबअदस, एड़बदस चिअदस, आ ख़ोख़ा झरा गही तपवन चिअनर। मनिजर भगत गही वीडियो गुमला ती तइकर अरा आ वीडियोन एरा, असन एकासे पूजा नना लगनर। आ रहा है ना? ज़्यादा नहीं लेना है। पूजा मंजका ख़ोख़ा चियमन मोचर आबदा तीखिल गने सूड़ी बीतनर। सूड़ी बीना गूटी नलनर, बेचनर, तोकनर, रिझरनर। सरना टोंका ता हुरमी नेग दस्तूर मंजका ख़ोख़ा एड़पा किर्रनर कानर। दगे अक्कु ओन्टा ख़द्दी डंडी मेनोत, इदिन पाड़की रई कुँड़ुख़ गही नमजद्दी सिंगर सुहानी उराँव लोहरदगा ती। होरमारिन जोहार, जय धर्मेस, एन सुहानी उराँव। और इन्ना नम्है जिला सरहुल नेम्हा परब, कोहाँ परब ख़द्दी हिके। तो सबसे पहले निमन ख़द्दी ही ढेर बग्गे, ढेर बग्गे शुभकामनाएं अरा हार्दिक रई। और एन निम्है माझी नू छोटे बड़ा डंडी लेके बरचकी रएन, तो इदिन मेनके, दव लग्गो होले लाइक ननके और कमेंट ननके कि तेंगके एकासे लग्गिया। तो लाय मेन्दत डंडी। हेरे पूंपन मिझिरकी नयो भग जोगनी लेखा लरसार ते बरा लागी हो। भग जोगनी लेखा लरसार ते बरा लागी। हाय नयन देर पूंपन मिझिरकी नयो भग जोगनी लेखा लरसार ते बरा लागी हो। भग जोगनी लेखा लरसार ते बरा लागी। अना सोना सराय पूंपन मिझिरकी नयो भग जोगनी लेखा लरसार ते बरा लागी हो। भग जोगनी लेखा लरसार ते बरा लागी। हाय रायो सराय पूंपन मिझिरकी नयो भग जोगनी लेखा लरसार ते बरा लागी। है जितना भी डंडी मेनोर एरोर होरमारिन और ओंघोन एंग्है सौंसे जिया ती जोहार। और मेरे चैनल में और मेरे गाने को सुनने वाले बहुत से ऐसे लोग हैं जिनको कुड़ुख नहीं आता है, तो मैं हिंदी में बोलना चाहती हूँ। और मैं ये आप लोगों को बतलाना चाहती हूँ कि शायद किसी किसी को पता नहीं होगा कि हमारे समाज और रीति रिवाज को बचाने वाली कुड़ुख गायिका विनीता उराँव जी अब हमारे साथ नहीं रही और इस दुनिया में नहीं रही और उनका देहांत हो गया 2 तारीख को, पिछला 2 तारीख, और कल ही उनका अंतिम संस्कार हुआ उनके मायके में। होना तो चाहिए था कि 2 तारीख को ही, लेकिन नहीं हो पाया। किसी कारणवश उनके जो ससुराल वाले थे, वो अपनाने से मना कर रहे थे। वो कारण क्या है, किसी को नहीं पता, लेकिन यही कारण था और मायके में किया गया। तो कल 11 बजे उनका अंतिम संस्कार किया गया। तो आप लोग से विनती है कि आप लोग भी उनका आत्मा के लिए प्रार्थना कीजिएगा, शांति के लिए, और उनके परिवार के लिए भी कुछ भगवान से प्रार्थना कीजिएगा कि उनका परिवार को अच्छे से रखे। फिर से जितना तकलीफ मिला है, एक छोटा सा बच्चा भी है गाइस, 4 साल का छोटा बच्चा है, जो कि विनीता दीदी का बेटा। और मैं यही कहना चाहूँगी कि बस आप लोग प्रार्थना कीजिएगा और बस बाकी सब कुछ ठीक है। तो सबों को फिर से हैप्पी सरहुल और जोहार, जय धर्म। ख़द्दी परब पुता अना रिता गही दव दव ओन्ना मोख़ना बीतना, छिनका असमा मेखनर, बरका असमा हूँ मोख़नर। ई परब नू जौन ख़द्दीसिन मेख़र आस गही अज्जा मान और मर्याद। अक्कु बरा ओन्टा ख़द्दी डंडी मेनोत, इदिन पाड़कर रअदस सायर रविदास, सायर रविंद्र केरकेट्टास, करनी पद्दा, जिला गुमला ती। गुचय पेलो कुहुमिना गे, सुने केरा बगैचा नू कुहू चिखा लागी। गुचय पेलो कुहुमिना गे, सुने केरा बगैचा नू कुहू चिखा लागी। पैरी बारी चुअय पेलो कुहुमिना गे, सुने केरा बगैचा नू कुहू चिखा लागी। पैरी बारी चुअय पेलो कुहुमिना गे, सुने केरा बगैचा नू कुहू चिखा लागी। पारता धिमिर कोय पेलो, जिया काना बेसे अमुयन काला गे। पारता धिमिर कोय पेलो, जिया काना बेसे अमुयन काला गे। कंको पिंडी निहे बेड़ा कोय पेलो, जिया काना बेसे अमुयन काला गे। कंकु पिंडिन हेबड़ा कोय पेलो। जिया काना बेसे अमुयुन काला गे। कुमायड़े ख़ा मना मइय्याँ पाड़ा लगिया कोय गही तरो पेलो। ओ कुमायड़े ख़ा मना मइय्याँ पाड़ा लगिया कोय गही तरो पेलो। ओ पैरी बारी आड़े ख़ा ख़ोरिया। पुतबारी डाहुड़ा मंजा। पैरी बारी आड़े ख़ा ख़ोरिया। पुतबारी डाहुड़ा मंजा। नैगस बीड़ी बेलस अरा नैगनी ख़ेख़ेल गही उइजी मनर बेंजरनर। बेंजरओ बीरी ढोल, मांदर, नगड़ा, गुट्ठी, खरखा है। बेंजरका ख़ोख़ा नैगस केरतेर नू नौर पूंपन होअर पद्दा ता एड़पा एड़पा कुद्दा पूंप खेरदस। इदिन फुलखोसी हूँ बअनर। पद्दा ता आलर नैगस गही ख़ोख़ा ख़ोख़ा नलनुम, तूपनुम, बेचनुम, असनुम, बाटनुम कानर। एका दव बिछिड़ना मनी। बेड़ो ती ओन्टा नगद डंडी पाड़ुस उरखा लगदस, आस हिकदस पंकज उराँव। ईस अक्कुन डंडी गा मा पाड़का रअदस, मुदा तम्है पद्दा तरता वीडियो जरूर तइकस रअदस। जेनो कि नीम ओर्मर एरा ओंगोर आ वीडियो। एरा बेड़ो ता ख़द्दी नलना बेचना। टूरियो नू पाड़का ख़द्दी डंडी। इदी गही बोल रई, अक्कुन आयो किर्ती, अक्कुन बाबा एवंदय। एन जोन मकला, एन वेस्ट बंगाल अलीपुरद्वार ता हेकदन और नम्है मझी नू ओन्टे सरहुल राग अरसा गे बरआदन। तो अक्कुन एन सरहुल राग असन फ्लूट नू, तिरियो नू तो बढ़िया ती एरके। धन्यवाद। अन्ने गा ख़द्दी परब चैत चंदो गही ख़ोख़ा ता पख नू मनाबअनर। मुदा अड्डा अड्डा ई परबन कुँड़ुख़र जेठे गूटी मनाबअनर। झारखंड नू ख़द्दी नेड्डा 4 तारीख उल्ला मनाबआ लगनर। पहें सरगुजा नू नेड्डा 19 तारीख उल्ला नू मनाबअना गही खबर ख़क्खरआ लगी। एन्ने कुँड़ुख़र एकसन एकसन नन्ना नन्ना अड्डा नू नन्ना नन्ना उल्ला ख़द्दी परब मनाबअनर। मुदा सुखराम उराँवस गही तइका नन्ना वीडियो एरा और खुसमारआ। एन्देरगे का ई वीडियो एरो होले जिया कया हिरकारआ ही। प्रोफेसर के। प्रोफेसर के? हाँ जी। हाँ, प्रोफेसर के। नहीं जाएला। कुँड़ुख़र गही नलना बेचना तोकना असना पाड़ना अरा परब तिहार अजम धनगर इबड़न बछाबअना अकय चाड़। डीजे बजा गुट्ठिन अमके पाड़ा हरो, भैरो, बहिनरो, जवान जुवतीरो, इबड़ा डंडी, पाड़ा, बेचा, अजम चिलक्को। एंग्है कत्थन मेना मेना उक्तारआ लगदन, तले डंडी मेना गे तरसारआ हूँ लगदन। ओन्दा ती मेना कुँड़ुख़ डंडी गही नाम जन्ती पाड़ू साइनी किशोरी खेस गही पाड़का डंडी। ईद खलारी ता हिके किशोरी खेस। जोहार। ओर्मारिन सरहुल गही ढेर ढेर बग्गे मुबारक। एन इन्ना कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ही माध्यम ती ओर्मा कुँड़ुख़ारिन, ओर्मा आदिवासीरिन नम्है प्राकृतिक परब सरहुल गही ढेर बग्गे शुभकामना चिआ लगदन। और ई खुशी गही मौका नू एन ओन्टे ख़द्दी अरा सरहुल डंडी निम्है मझी नू प्रस्तुत नना लगदन। तो पेश रई। नीन जोड़े रे असम भटंकीर के सरहुल गे बरोय कामा। आला रे सरहुल गे बरोय कामा आला। ओ हेले रे नीन जोड़े रे असम भटंकीर के सरहुल गे बरोय कामा। आला रे सरहुल गे बरोय कामा आला। निंग्है बिना एड़पा सुना लगे रे, निंग्है बिना अखड़ा सुना सुना रे, निंग्है बिना अखड़ा सुना सुना। निंग्है बिना एड़पा सुना लगे रे, निंग्है बिना अखड़ा सुना सुना रे, निंग्है बिना अखड़ा सुना सुना। ओ हेले रे, ओ हेले रे, नीन भैया रे, बेचा गे बरदय अखेड़ा ती तरकुटी का। आदय रे अखेड़ा ती बीड़ी दोखा दय। नीन भैया रे बेचा गे बरदय अखेड़ा ती तरकुटी का। आदय रे अखेड़ा ती बीड़ी दोखा दय। निंग्है जोड़ी पेलो बरई होले भैया रे मुकली दिरली दिरबेच। दय रे मुकली दिरली दिरबेच दय। ओ हेले रे निंग्है जोड़ी पेलो बरई होले भैया रे मुकली दिरली दिरबेच। दय रे मुकली दिरली दिरबेच दय। झरा दरोद तेही कुँड़ुख़ा भैया राजी नम्है मुले ख़ाला। आगे रे दसे नम्है मुले ख़ाला आगे। झरा दरोद तेही कुँड़ुख़ा भैया राजी नम्है मुले ख़ाला। आगे रे दसे नम्है मुले ख़ाला आगे। झरा दरो ननी अम्बा से भैया राजी नम्है चोओ किमिरा। ओ रे दसे नम्है चोओ किमिरा। ओ हेले रे झरा दरो ननी अम्बा से भैया राजी नम्है चोओ किमिरा। ए जे ख़द्दी गही पैत नू तेंगना गही चिहुट नंजकन, अन्नु जोक्की मना ओंगी, कमी बेसी मना ओंगी। औंगे ना ख़द्दी गही पैत नू नाम नम्है सियान आलस ती कत्था मेनोत, आस हिकदस अगुवस पखलस। तो तगे अन्ती ख़द्दी गही पैत नू अगुवस पखलस ती कत्था मेनोत। ख़द्दी परब गही ओर, the origin of Khaddi festival. एड़ो चेड़ा पेल्लो जोंख़स गही डिड़गरन एरर आलर आरिन तम्है बेलस बीड़ी चज्जियर। बेलस बीड़ी चझरका ख़ोख़ा हूँ एड़ो झन टुंगरी मइय्याँ उज्जा बिज्जा लगियर। चेड़ा मना ख़ने एड़ो झन गे मुरुख हेद्दे मना तुक्का लगिया। ख़नेम ख़नेम आर ओन्द एड़ोड़ गही मेदन कप्पा बेरमा लगियर। ख़नेम ख़नेम आर अरबा नखरआ लगियर। मुदा आर गे अन्ने मन्ना दौले लग्गा लगिया। आर संगेम माख़ा बेड़ा नू ओन अड्डा ख़न्दरआ लगियर। ओन्द उल्ला बिड़रका अड्डा नू ओन्द एड़ोर ही कया भुजन कप्पते बेरमते इवंदा हेद्दे मंजर का आर गही होंस एबसरा केरा अरा एड़ो झन ओन्टे मेद मंजर केरर। आ उल्ला तिम एड़ो चेड़ा बेलस बीड़ी मेत मुक्का लेखे उज्जा बिज्जा हेलरर। धर्मेस एड़ोर मइय्याँ बराकेतन तुन्दियस अरा बीड़ी ओत्था एख़ मंजा। एकाने बेड़ा काला हेलरा आलर गे अख लग्गिया का बीड़ी ओत्था एख़ नू रई। बीड़ी गही बेड़ा अंड़सा हेलरा ख़ने आलर गही गोहड़ा ती नितकी ओन्टे पच्चो अयंग बीड़ी गही जिया कोड़े मेना गे टुंगड़ी काला हेलरा। नितकी टुंगरी पेंदा अंड़सर पच्चो अयंग गूल नना लगिया। अनाय बीड़ी, नीन एकसन रअदिन? बीड़ी हुकारी किर्तआ लगिया ख़ने पच्चो अयंग बीड़ी गुसन काला लगिया अरा सुसुरआ लगिया। आ मधे नुम बेड़ा केरा। पच्चो अयंग नितकी अनय बीड़ी बअर गूल नना लगिया। औंगे ख़ोख़ा ख़ोख़ा पच्चो अयंग संगे आलर गही डेरा डंडा नंजका अनय बीड़ी पिंजरा। ढेर घड़ी मंजा केरा, ढेर घड़ी ती नीम एंगन संगे चिआ लगदर, अक्कु धीरज नना कार्यक्रम मुंजरा लगी। कार्यक्रम मुंजना ती मुंदे ओन्दा जसपुर ता ख़द्दी डंडिन मेना, इदिन साइनी अलका बेक, बकई टोली लोरो घाट गुसन रई, जसपुर जिला और ईद लोरो घाट गुसन बकई टोली पद्दा बअनर, अस्ता हिके बहिन साइनी अलका बेक और अदी गही तंग्यो बगर ही वीडियो अदिन आ तैकी रई, अदिन एरा ईद ख़द्दी नलना बेचना डंडी हिके। तो ओन्दा एरा अलका बेक गही तंग्यो बगर ही ई वीडियो। मझी नू शेयर ननके, आदिवासी मझी शेयर ननके, जे नू का आर हूँ ई प्रोग्राम ही रीच आगे ओंगोर। पुना वीडियो नू ओन्टे फिन बरओन, अवंदा गूटी गे निम्है सेक्कासिन बिदा नना। ओलग्गी।